राम राम बे, पहले तो सारी बाहणां ने हाथ जोड़ के ना, आपका अपना चैनल बे पिंकी एम्ब्रॉयडरी हाउस में स्वागत है बे सारी बाहणां का। और बे आज जिस बाहण के सूट तैयार करे थे कढ़ाई करके, उसे के स्टिचिंग करे हैं बे, स्टिचिंग करे और दिखाऊंगी किसे लागे आपने। और बे जो भी बाहण स्टिचिंग करवाणा चाहो, मतलब सिलवाणा चाहो सूट, तो बे आप ऑर्डर दे सको बे। हाँ, नहीं, अपना सही बताणा पड़ेगा। अगर कोई नजदीक की है तो बे अपना दुकान पे आ सको हो, अपना गाँव गिराए है बे, जिला हिसार है। और बे आज पांच सूट तो मैंने उसके सीम दिए, उस बाहण के शादी खातर सिलवाए हैं, तो बे देख के जरूर बताइयो किसे लागे। ये बे पिंक कलर का था, चिनोन में तैयार करवाया था इसने जो। ये मैंने पहले वीडियो में दिखा लिए हैं तैयार करे पाछे, लेकिन सिलाई करे पाछे नहीं दिखाए हैं। तो बे इस बाहण की शादी है और शादी खातर इसने चिनोन का कपड़ा है बे, देखो झोली के नीचे कोई बटरफ्लाई बन रही है और बीच में कोई और डिजाइन बन रहा है। ये भी पिंक कलर है, चिनोन का कपड़ा है बे। और गला बे इसका सिंपल बना रखा है, गोल ज्यादा बड़ा नहीं है। और बे ये प्लेट भी डाल रखी है जो बे डालना है कांख पे। और बाजू पे यो बॉर्डर बॉर्डर है। और बे इसमें बैक में भी प्लेट डाल रखी है, आगे की प्लेट में डाली नहीं जो पेट पर डाल्या करें, लेकिन बैक वाली डाल रखी है। और बे साथ में देखो इंटरलॉक भी है, मतलब ये हुक भी लगा रखी है, सारे सूटां के ये हुक लागे मिलेंगे जो भी बाहण स्टिच करवावेगी। और बे इंटरलॉक साथ में होवेगी, तो ऐसी भी बाहण करवा लियो। बेबी पिंक कलर है बे। और या है इसकी बॉटम, सैंटून में बॉटम है इसकी। और दुपट्टा यो तैयार करवाया बे, ये मैंने जो वाइट दुपट्टे दिखाए थे, वो वाइट दुपट्टा तैयार करवाया है। वाइट दुपट्टा है और इसके लेस ये सूत की लाग रही है और मैं धागे का काम हो रहा है पूरा दुपट्टा में। इस बाहण ने मतलब तो ये सूट सिलवा लिए बे जो तैयार करे हैं और मतलब कढ़ाई भी करवाई है और ये भी है। और बे जो मतलब मैं वो करूँगी सूट कढ़ाई करूँगी उनकी भी स्टिचिंग जो अलग है बे का दे मैं बीच को मैं भी दिखाया करूँगी। आज तो जो मैंने खुद तैयार करे सारे वही हैं। यो है ऑर्गेंजा में, इसे बाहण का है, ऑर्गेंजा में तैयार कर रखे। झोली के तीनों साइड काम है इसके, तीनों साइड काम हो रहा है। और नीचे झोली के कोने पे मोर बैठा है और एक ऊपर ईख पे आ रहा है। और बे देख लो, मतलब कढ़ाई बिल्कुल कॉर्नर पे आ रही है कति फिनिशिंग पे, और कलर कॉम्बिनेशन भी एक नंबर का हो रहा है अभी। और बे इसमें भी कांख में प्लेट डाल रखी, प्लेट ये कांख वाली और बैक वाली तो सबका मिलेंगी। और गला भी इसका यो बनाया है, मतलब कि कति छोटा ही है, बोट नेक है। और एक यो बटन लगा दिया इस पे, देखो यो डिजाइन बना के यो एक बटन लगा दिया। और बे बाजू पे देख लो, यो कढ़ाई वाला वर्क तो मैंने दिखा दिया था, बाजू पे है यो काम और मोरनी है बाजू पे। और बे इसकी भी बॉटम सैंटून की रहेगी। सलवार कवर के प्रेस और इंटरलॉक रह रही है। सलवार इसकी सैंटून में है। और बे यो दुपट्टा है इसका, यो इसका दुपट्टा है। अगर कौन सी भी बाहण ने अगर तैयार करवाना हो तो बे स्क्रीनशॉट लेके ना फटाफट भेज दियो। और बे एक यो है, यो बे मैंने वीडियो में दिखा लिया, शायद कपड़ा मैंने ना बताया हो, अगर बता दिया हो तो बे याद भी कोनी। यो बे उपाड़ा का कपड़ा है। इसकी झोली पे है बे यो काम। झोली पे करवा रख्या है यो काम। और इसका भी गला इसा ए बना रख्या है, बोट नेक, और यो बटन लगा रख्या है और डिजाइन कर रख्या है। एक नंबर का मस्त गला लागेगा बे। और बैक की प्लेट और इंटरलॉक और ये हुक हर सूट पे मिलेंगे वे। अगर कोई स्पेशली अगर नहीं लगवाना चाहोगे तो वो उसकी मर्जी है, नहीं बे जो कहो या ना कहो, ये सब का है, मतलब अगली प्लेट और बैक वाली प्लेट और इंटरलॉक वे हर सूट पे करां, चाहे कोई कहो या ना कहो। अगर कोई स्पेशली मना कर दे तो टाल करते हैं। हाँ, यो काम बाजू का है, सेम काम है बाजू पे और चोली पे इसके। इसकी भी बॉटम देखो, मतलब उपाड़ा में ही है सेम, और इसकी बॉटम का भी तख्तियां का इनर लगा रखा है। और इस पे भी दुपट्टा है जो कढ़ाई का में का है, इसी कढ़ाई है, इसा है। और वे यो साठन बॉर्डर वाला दुपट्टा है, खोल के दिखा दूँ। साठन बॉर्डर वाला भी देख लो, कति कढ़ाई में बिल्कुल मिल रहा है। और बे देखो मेरी स्टिचिंग किसी लागे है बे, देखो कमेंट करके बता दिया करो। और एक यो है बे, यो है बे रशियन का कपड़ा पर है, रशियन का कपड़ा पर करवा रखा है। या बाण थोड़ी हेल्दी है, इसने भी जोड़ी पे दोनों साइड करवा रखे हैं। देखो, जोड़ी का तीनों साइड है। इसने सिर्फ मोर नहीं बनवाए हैं, इसने सिंपल यो कट वर्क और ये मतलब पत्ती बनवाई है। और गला इसका सिंपल बना रखा है, बाजू पे है इसका यो काम। ये भी रशियन का कपड़ा है, मोरपंखी कलर है। और ये इसकी मतलब बॉटम इसकी तो महक की है। और बे दुपट्टा इस पर भी साठन बॉर्डर आला है, गाजरी कलर का दुपट्टा है, जिसे धागे लाग रहे हैं, इस साइड दुपट्टा इसका तैयार करया है। और बे एक है यो, यो है बे मसलिन में है, जो 900 रुपया का है, वो मसलिन है। जोड़ी का तीनों साइड कटवर्क है। और भैया चौकी के लाग रहे, थोड़ा मशीन का तेल लाग रहा है, पर ये उतर जाएगा। जो भी बर्तन साफ करने वाले साबुन हो ना, फिर उतर जाएगा, इसी बात नहीं है। और ये भी कलर लगा रखे हैं, निशान लगाया करा हो। जोड़ी के तीनों साइड है वे, नीचे भी मोर है और ऊपर भी मोर है। और वे गर्मी में सुहान का कति एक नंबर का मस्त कपड़ा है। गला इसका सिंपल बना रखा है गोल, और बाजू पे भी इसके यो ही काम है। बॉटम इसकी सेम है वे, क्यों इसने मसलिन का पूरा ऑल ओवर लिया है और दुपट्टा इसने यो करवाया है। दुपट्टा मतलब सेम हो गया इसका। तो वे मेरी स्टिचिंग देखो किसी लागी, वे सारी बाण कमेंट करके जरूर बता दिया करो वे, और वे वीडियो ने शेयर कर दिया करो ताकि सारी बाणा तक वीडियो पहुंच सके। और जो नई बाण जुड़ा है वो चैनल सब्सक्राइब जरूर कर लो वे। और वे मैंने अपने फेसबुक पर भी अपना पेज बनाया है पिंकी बूरा के नाम से, तो वे सारी बाण उस पेज पर विजिट जरूर करियो और फॉलो कर लियो वे सारी बाण। और वे जिसने भी सूट सिलवाना हो, मतलब यो कोई जरूरी कोनी भी जो आप कढ़ाई करवाओगे वो ही सूट सिलवाओ, आप कोई भी सूट सिलवा सको हो। और वीडियो में देखो मैं वह सूट भी दिखाऊंगी, लेकिन फिलहाल तो मन जो मन तैयार करे हैं ना वे ये सिले हैं। और भी आ रहे हैं कई, तो देखो मैं भी इसको ले जावा है गले की गले वे, उनकी वीडियो नहीं बन पाती, फिर भी मैं कोशिश करया करूँगी वे उनकी भी वीडियो आपने दिखाऊँ। और वे अपना साथ और सपोर्ट न्यूए बनाए रखियो वे सारी बाण। राम राम वे सारी बाणा ने हाथ जोड़ के।